લોકથામ કર્યો અમે લિમિટ હવે રવાજન અને રસમ યા રવાજન અને રસમે તું તો દેઠા હિ શાદી બ્યા જે મૌકે લેતી લીતી વ્યવહાર લેતી આગળ હો તમે હેવરમાં ડિંડી દેખા દેખી દેખા દેખી यानी जो एकड़े में एक व्यवहार की मिजिले फुरा यानि व्यवहार में प्रेजेंट तरीके चांदी जो सट वो तो समझे आनकन सवाओ थी ने दिखारियां तो सोन जो सट ओ चे आनकन पौच ने टेबलू ने से आं इनकन मथे दिखारिया तो वरी हेड़ा को कबा इन किस्म जो देखा देखी देखा देखी वे जैसे घर यानि मियाँ थे अने उन चारों तरफ थी उन जाए उन घर तूंगो थिए रोग अड़ी किस्म जो टेबलू ने कुर्सी भरजी रहेयादती न चवंदा हराम त नथो चाहियां भई भले ॾियो ॾियणो हो त पर की लिमिट न ॻाल्हि ॿाहिरि त निकिरे थी ज़ियादती में निकिरे ती इन रवाज में ॾेखा ॾेखी जॾहिं अॻियां वधंदो रिवाज में अग्न देखा देखी एवर है एक है हैसियत वालो दौलतमंद ने अमीर है धी के जे याने सट ने जेवर या दागी अजकल मोहंगवा के वक् में जडे चार हजार ने पुस्ताली सौ रुपया तोले जा सोन जहां अने ई जै इन किस्म जाने पन्नो वी तोले को सट डे तो लखगो ॿियो त मटे पुठी आहे हीअ आहे न जेको रवाजु आहे तॾहिं ॿियो इन पुठी आहे तरंदो जे आऊं गमे थी आई आहियां त इन जे ख़ानदान जो न इन जे कुटुंब जो आहियां मुंहिंजी पुटु चागली धीउ हीअ ॾिने पोइ माण्हू मूंखे थोको न विझंदा आहिनि पंहिंजी धीउ खे हाणे उन पिंड में पोच न हुई वीचारे में कमज़ोरी हुई पर होॾां तणे पुॼी लाइ करे गमे तहिड़ी कोशिशि करे ॾेखा ॾेखी जॾहिं हीअ ॻाल्हि हेॾा वेंदी त आउं पुछां थो जे ग़रीब अने मिसकिन तंहिंखे वरी હિ ધી હી દીધા હિ ધીકે બહાઈ માણું કે શોક દેજો અને કોઈ ખાસ કરીત જે ચીજ હોય જિયારત કરીને લોબાલ વેખે પણ એટા મથ રૂપિયા રખો વી રૂપિયા રખો કી એ કોબર ચીજ વખે એ हाणे हीउ जॾहिं नेरण जो चीज़ हुई त को ग़रीब मिसकिन घर हुओ जंहिंजा माइतर पिण वीचारा ग़रीब हुया हाणे उन जे घर ऐं पीता यानी वीक पिंजी तोला तोले सोन जो बंदोबस्तु न हुयो हाणे उन्हनि जी धीउ फरी हिन मोहल्ले में उछरंदी हुई हू जिन वक़्तु आयो तिनि जॾहिं कीअं ॾिनी जहिड़ी पहुच न हुई त धीउ पिणु मुंहिंजी मुंहिंजी निसाका विझंदी हुई माइतर पिणु निसाका विझंदा हुआ ग़रीब तबक़े न ग़रीब माशरे की भला शर्मन न दामत में हीउ रवाज़ नथा वञनि वीचारी जा सोची जा अरे एतिरे लाइता यानी आऊं त घणे पुठियां आहियूं पर जेको लखपति करोड़पति आई अने अहिड़ियूं सम, समझदार में सम्झीदा क़ौमूं आईं जेको एजुकेटर अने भरेलियूं कौमूं आई पाकड़ा सौ सौ वरी अॻियां आई उहो इन मथे एॾो प्रतिबं विधो आहियां जे कंहिंखे पंहिंजी औलाद अने धीउ खे जेकॾहिं अंगत ॾियणो हुओ तख भले बैंक में रखी ॾे उनजे नाले जा पर ॾेखारे समाज में ॼाणा यानी अहिड़ो कीअं न ॾे त ग़रीबी हसीस थी ॾे त समूह लगनि कॾहिं था तंहिं लाइ त जनमल समूह लॻनि करींदा जे मिणी जो यानी नंढो दो वॾो अमीर ग़रीब मेड़ा साच आइजी वञे उहो घणे संजीदा आहे उनखे जॾहिं तमाचा लॻा तॾहिं वरियाई ख़ुदा जाणे असांखे अञा कहिड़ा ई न पाइणा मथे ते किफ़ाद ते पवंदा तॾहिं असांखे भान थींदी त इन क़िस्म जा यानी या या जेको असांजे मिजिले कुर ऐं तंहिंजो उल्लेख करी थो आऊं बसि